समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। थौंयागु सन्ध्याकालीन बुद्ध पुजा प्रार्थना, धर्म उपदेश, न्यनेगु व ध्यान यायेगुलिइ सहभागी जुयाबिज्याःपिं 39 ग्रुप, समूह, जुमयागु माध्यमं व मेसेन्जरय् गुगु करिबन 50 थ्यनी 50गू थासं थ्व धार्मिक कार्यक्रमय् सहभागी जुयाबिज्यानाच्वंपिं छलपोल सकल उपासक उपासिकापिं, गुलिं गुलिं ग्रुपय् याकःचा याकःचा जुयाच्वंपिं आः छम्ह निम्ह बढे नं जुल। छम्ह जक जूथाय् प्यम्ह प्यम्ह खनेदयाच्वंगु दु। थ्व छगू उपलब्धि खः। याकःचा च्वनीथाय् निम्ह स्वम्ह दइगु हे, निम्ह स्वम्हय्सित झीसं सल्लाह हये फु, निम्ह स्वम्हय्सित धर्म इनाबी फु, धर्मयागु जल इनाबी फु। अय्जुयाः भगवान बुद्धयागु उपदेश बारम्बार झीसं लुमंकेमाः, लुमंके हे माः। वसपोलयागु उपदेश ला फाइदा बाहेक बेफाइदा छुं हे मदु। न्ह्यागु छकूचा याःसां नं फाइदा हे फाइदा। याकःचा च्वनाः न्यनेबलय् नं फाइदा, मेपिं निम्ह स्वम्हय्सित सःता हयाः न्यनेबलय् झं हे फाइदा। धर्म उपदेश थःम्हय्सियां जक धर्म यायेबलय् फाइदा छगू प्रकारं दइगु खःसा, मेपिन्त नं उपदेश न्यनेबलय् मेगु हे प्रकारं आनिशंस प्राप्त जुइ। थःम्हं जक धर्म याये, थःम्हं जक दान याये, थःम्हं जक बाखं न्यने, थःम्हं जक शील पालन यानाच्वन धाःसा, थः जक याकःचा ध्यान यानाच्वन धाःसा, उइत परिवार सम्पत्ति दइ मखु। परिवार सम्पत्ति दइ मखु। धन सम्पत्ति जक यक्व दइ। यः ला? परिवार मदय्क धन सम्पत्ति जक दइ, यः ला? व अपाय्त परिपूर्णगु सुखीगु जीवन धाये मछिं, छाय् धाःबलय् धन सम्पत्ति परिपूर्ण दु, सुं हे मदय्काः याकःचा च्वनाच्वने माल धाःसा, व नं खास सुखीगु जीवन मखु। अनं वयाः थः जक धर्म याये, थः जक पुण्य, थःम्हं पुण्य मयासें मेपिन्त जक स्यनाबीपिं जुल धाःसा, बलम्बुइ परित्राण पास जुयाच्वनीगु दु नि, जुमय् च्वँ, जिं एड्रेस छ्वया धकाः धायेगु। थः चाहिँ बेपत्ता मदय्क बिस्युं वन धाःसा, या थः च्वं मवन धाःसा, अजापिन्त गय् जुइ, परिवार सम्पत्ति जक यक्व दइ, धन सम्पत्ति दइ मखु। छाय् व मेपिन्त जक धाइम्ह जुल नि हो। थःत दइ मखु, या धन सम्पत्ति दइ मखु। या छम्हय्सित जक जूसां नं व थुकी नं थन मेसेन्जरय् नं बिरामीम्ह छम्ह धयातःगु न्यना, बिरामी जुयाच्वंम्ह अष्ट मान मखु ला? व अशोक भाइनां छु? अष्ट, अष्ट धाइगु खः ला? अष्ट जक, अष्ट। कका धाये माली का जिं ला। अष्ट कका। हँ? ए, सुरुवात दाइ, दाइ हे धाये माली, कका धाये माली, जिं मखुत का, हानं पुरा जुइ। अष्ट दाइ। साह्रै हे बिरामी जुया, साह्रै हे बिरामी जुया, बल्ल बल्ल लाःम्ह। व बिरामी जूम्हय्सित नं राजमती उपासिकाया थन लिक्क हयाः न्यंके यात। छम्हय्सित जूसां साला हल, छम्हय्सित जूसां न्यंके हल, छम्हय्सित जूसां नं आशीर्वाद बीकेगु ज्या जुल। थन मणि, थन अजिन अवाल धकाः नां तयातःगु, सायद थ्व मेथासं वःगु जुइमाः। नर्स मणि उपासिका, मणि उपासिका थः परिवारपिं, पासाभाइपिं जुइ फु सुं, जिं बांलाक मस्यू नि, स्वम्प्यम्हय्सित मुंकातल। थ्व छगू साह्रै बांलाःगु उपलब्धि। झी सं यानाच्वंगु थ्व बुद्ध पुजा कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, थःगु लागिं ला खः हे खः, थःगु लागिं ला जुइ हे जुल। सुं छम्ह मेपिन्त नं, सुं छम्हय्सित जूसां थःगु जीवनय् छम्ह व्यक्तियात जक सुधार याये फत धाःसा, छम्ह मनूयागु मनय् धर्म चेतना बढे याये फत धाःसा, छम्हय्सित झीसं धर्मय् लगे याये फत धाःसा, धात्थें झीसं धर्म यानाच्वनागु जुल, धात्थें झी धर्मयागु फल प्राप्त जुल। साह्रै बांलाःगु ज्या गबलय् तक जुइ खः व जिं मस्यू। खँ ला दक्वं अनित्य खः। छन्हु दक्व हे मदयावनी, तनावनी। थ्व नं लाःसा न्ह्याबलें टिके जुइ ला खइ मखु जुइ। थ्व टिके जूसां लाःसा व थ्व कनाच्वंम्ह मनू हे लाःसा टिके जुइ मखु। अनित्य ला सकलें हे। थन खनीम्ह थौं सुख भन्तेयागु ख्वाः छलपोलपिन्सं खनाच्वंगु खःसा, यदि जि स्वयां लिपा छलपोलपिं पाः वइगु खःसा, थन ला ख्वाः मेम्हय्सिगु हे ख्वाः वइ। मेम्हय्सिगु हे ख्वाः खनी, मेम्हय्सिगु हे सः ताइ। अय्जुयाः दक्वं अनित्य, तर गबलय् तक चले जुइ धाये फु मखु, चले जुतले झी थथे धर्म याये। मेगु छगू जितः थौं लुमंसे वः छु धाःबलय् महिनौं महिना धुंकल शील प्रार्थना यानाच्वनागु, बुद्ध पुजा यानाच्वनागु। थौं जिं अन मिलन दाइयागु माइक छकः चाय्का बिया। मिलन दाइयागु माइक छाय् चाय्कूगु धाःबलय् छम्हय्सित आः निसें थौं छम्हय्सिगु पाः दकलय् न्हापां सुरुवात मिलन दाइयागु पाखें जुल। बांलात, थुसी कठिन दात नं खः वसपोल, थुसी कठिन दात नं खः। थुसियाम्ह कठिन दात नं खत। अले झी उपासक उपासिकापिंगु प्रतिनिधि जुयाः थौं शील प्रार्थनायागु अगुवाइ याना बिज्याःम्ह मिलन राज तुलाधर मिलन दाइ। मिलन दाइनं थौं सकसिनं प्रतिनिधि यायेगु सुरुवात जुल। थौंनिसें सुरुवात जुल त। ठ्याक्कै लुमंकाः मिलन दाइयात थथे माइक याना बिनु, ए, थ्व ला बांलाःगु खनिसा। थ्व ला ठीक जू, थुलिमछि उपासक उपासिकापिं वयाच्वं, सकसिनं माइक बन्द यात न्ह्याबलें। कम से कम शील प्रार्थना यायेबलय् छकः का आः न्हाय् छंगु पाः कने, छं नवाये पाः खान, छंगु सः सकसियां ताइ धकाः धाइ ला भतिचा तयार जुया वइ थें च्वं का ला। आः कन्हय् छम्हय्सित पाः, न्ह्याम्हय्सितं छम्हय्सित बी। थौं हे धायेमाली सकलें सकलें वइपिं जूसा कन्हय् सुनां धायेगु खः। माइक अन याये, भन्ते नं शील प्रार्थना याकेबलय् धाधाथे माइक अन यानाः व माइकय् सः पिहां वइ, व सः, छपिनिगु सः थौं तक सुनानं मताःनि, कन्हय्निसें सकसियां ताइ। माइक अन जुल कि छपिनिगु शील प्रार्थना याःगु सः सकसियां ताइ। अले भतिचा अय् थौं शील प्रार्थना याःगु दिं, थौं चाहिँ शील प्रार्थना याये माःगु भतिचा स्वये। आखः ब्वने सःपिं थन प्ले जुयाच्वनीगु दु, जिं स्क्रिन सेयर यानातयागु दु, उके स्वयाः ब्वने सल। अले उके स्वया स्वया जूसां नं छम्हय्सिगु सः कन्हय्निसें माइक चाय्के यः। न्यँ ला? ज्यू ला? ज्यू। ओ, सकसियां ज्यू धयाः धाल का, साह्रै बांलाः। आहा, साधु, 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 साधु। सकसियां ज्यू धयाः दु, आः सकसिनं पाः वइ, पालंपाः सकसिनं पाः वइ कि। सकसिनं पाः वइ, आःनिसें बांलाक ध्यान तयाः शील प्रार्थना यायेत तयार जुयाच्वनेगु ला। गबलय् पाः बी धाये फइ मखु। छाय्धाःसा थन आः झी रेगुलरली वयाच्वं ला दु। तर आः थौं छम्हय्सिगु नां धाये, कथं कदाचित अथे मजुइमा, न्ह्याबलें झीपिं थ्व पुण्य कार्यय् सहभागी जुइ फयेमा, व झीगु आशीर्वाद व प्रार्थना खः। कथं कदाचित् बाध्य परे जुयाः या झी जूसा छुं अजाःगु विशेष ज्या दयाः अन मिलन दाइनं मेसेज च्वया हयागु दु, लुमं विशेष थौं मिटिङ दुगु कारणं यानाः भन्ते थौं बुद्ध पुजाय् सहभागी जू फइ मखुत, क्षमा याना बिज्याहुँ धकाः। व विशेष ज्याबलय्, मखुसा ला विशेष ज्या मदय्कं सकलें सकलें सहभागी जू बिज्याइ जुइ। अय्‌जुयाः अय्‌सां नं थौं हे नां धायेबलय् हानं कन्हय् व व्यक्ति कथं कदाचित् विशेष ज्या जुयाः वया मबिल कि हानं सुइत धाये, सुइत धाये जुइ। अय्‌जुयाः जिं थय्‌क स्वयाः छम्हय्‌सिगु, छम्हय्‌सिगु, न्हिं न्हिं छम्ह छम्ह न्हू न्हूम्हय्‌सित पाः बी, सकस्यां ज्यू धकाः नवाये ला? ज्यू? ग्याये मते, सुं नं शील प्रार्थना यायेत ग्याये म्वाः का, भन्ते नं धाधां धायेगु खः, व नं न्ह्यःने च्वंपति स्क्रिनय् स्वयाः धायेगु खः, अपाय्‌चकं छुं थाकु ला मखु। अले बुद्ध पुजा याये मसःसा, बुद्ध पुजा छुं कथं जुयाः व झी लय् तयाः ब्वने मसःनिगु खःसा, शील प्रार्थना याये धुंकाः माइक अफ याःसां ज्यू, बुद्ध पुजा याये सःसा नाप नापं ब्वना यंकूसां ज्यू का, छुं खँ मदु। नि ला? थौं न्हूपति जिगु बिचाः वः, थौं जि मिलन दाइयापति माइक छगू चाय्‌काः जितः न्हू बिचाः वः। लिपा मेसेन्जरय् च्वंपिं नं पाः वइ। थन नं पाः वइ तिनि। छम्ह छम्हय्‌सिगु माइक अन याये, छम्हय्‌सिगु माइक अन याये, शील प्रार्थना यायेबलय् सकस्यां नं, छम्हय्‌सियां धाये, व सः सकस्यां हे ताइ। नि? अनिता छ नं तयार जुयाच्वँ नि। का, अय् धायेबलय् व न्हूम्ह हे ला मखु खास, व यक्व हे पुलांपति उपासिका खः, बौद्ध पद्धति ब्वनातःम्ह खः व। मेपिं बाकि दुपिं ला सकलें सकलें तयारी जू वये खइ। ग्याये नं माःगु मखु। जिं सुइत पाः बी धाये फु मखु। छम्हय्‌सित ठ्याक्कै यानाः न्ववाना हःसां ज्यू, मखुसा चाहिँ अन न्हाचः ला बुद्ध शील प्रार्थना यानाच्वनाबलय् धयागु जुयाः ठ्याक्क मेसेज छगू छ्वयागु खः। मखुसा न्ववाना का थौं छःपिनिगु पाः का माइक अन याना बिज्याहुँ धकाः धाये जिं। अले शील प्रार्थना याये का। ज्यू? हस् का। साधु साधु सकसितं नं। आः थौंयागु झीगु विशेष खला, बुद्ध पुजा नं विशेष हे खः। प्रार्थना नं विशेष हे खः। म्हिगः नं धया, प्रार्थना आमिष पुजायागु रूपय् प्रार्थना, आमिष पुजायागु रूपय् पुजा यानाच्वंगु जूसां नं व हे आमिष पुजां हे झीसं प्रार्थना यायेगु। व झीत अःपु का नि। जस्तो धुं छपु छाय्, धुं छपु च्याके, आकनं छलपोलपिं भगवान बुद्ध न्ह्यःने, भगवान बुद्धया मूर्ति छगू न्ह्यःने तयाः या न्ह्यःनेपाखे च्वनाः पुजा यायेगु, या भगवान बुद्ध गन ल्ह्वना हे मफु, भगवान बुद्ध दःसा अन झी न्हिं न्हिं पुजा यानातःगु दःसा अन धुपाँय् छपु च्याकेगु या मत छपा च्याकेगु या जल छकःसां फेरे याना बियाः व पुजा यानाः मनय् एक प्रार्थना याये झीत अःपु छु। प्रार्थना यायेमाःगु। प्रार्थना यायेगु झीसं वरदान फ्वनेगु मखु। प्रार्थना यायेगु वरदान फ्वनेगु मखु, थ्व गलत धारणा झीसं तये मज्यू। कि द्यःयाथाय् पुजा याः वंबलय् द्यःयाके गु फ्वनेगु व भगवान बुद्धयात वन्दना यानाः प्रार्थना यायेगुलिइ आकाश जमिन फरक। थ्व झीगु वरदान फ्वनेगु मखु। वरदान फ्वनेगु मखु। झी ला जिं यानागु पुण्य हेतु, जिं यानागु पुण्य, जिं भगवान बुद्धयाथाय् मत छपा छाना, जिं भगवान बुद्धयात धुपाँय् छगू छाना, जिं भगवान बुद्धयाथाय् स्वां आदि छाना, जिं भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने नैवेद्य आदि फलफूल आदि छाना। व जिं धात्थें पुण्य यानागु खःसा, धात्थें जिं श्रद्धां दान यानागु खःसा, भगवान बुद्धयात छानागु खःसा, व पुण्य हेतु सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा। थ्व छगू प्रार्थना जुल। जि मूर्खपिनिगु संगति याये म्वालेमा, विद्वानपिनिगु संगति याये दयेमा, व नं प्रार्थना हे खः। अन वयाः सकलें जिमि परिवारपिं, काय् म्ह्याय्‌पिं, जिगु परिवारय् च्वंपिं गुलि नं थः न्यातिगणपिं दु, काय् म्ह्याय्‌पिं, भौपिं गुलि नं दु, इपिं सकलें जय जुइमा, सुखी जुइमा, व वरदान खः ला थ्व? वरदान खः ला थ्व? खः? ताः ला, सकसियां धयाच्वनागु ताः ला? थौं सः बांलाक मताः थें च्वं जिं स्वयेबलय्। ताः? सकसियां ताः। व वरदान खः ला? व वरदान मखु। छुं नं वरदान धयागु गज्याःगु धाःबलय् छुं नं याये मखु, भतिचा याये, यक्व फ्वनेगु व वरदान। तर थ्व वरदान मखु। थ्व वरदान मखु। अय्‌जुया मूर्खपिनिगु संगत याये म्वालेमा, विद्वानपिनिगु संगत याये दयेमा। साह्रै बांलाःगु प्रार्थना। सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, सकलें वैरभाव मरुपिं जुइमा, शत्रुभाव मरुपिं जुइमा, गज्याःगु बांलाःगु प्रार्थना नि। वरदान मखु। अय्‌जुया आमिष पुजा नं झीसं थज्याःगु प्रार्थना याना, व कि सटीकगु प्रार्थना, वरदान मखु। अय्‌जुया झी बुद्ध पुजा यायेबलय् झीसं आमिष पुजा, यद्यपि व आमिष पुजा खः, यद्यपि व आमिष पुजा खः, तर व आमिष पुजा जूसां नं झीसं प्रतिपत्ति पुजाय् बदले याना छ्वये कि इदं मे पुण्यं आसवक्खयावहं होतु, गुलि बांलाःगु प्रार्थना स्वया बिज्याहुँ, जिं थ्व यानागु पुण्य आस्रव क्षय जुइमा। आस्रव क्षय जुइमा यो, आसक्ति प्यपुनाच्वंगुलिं जि छुटे जुइ फयेमा धकाः धाःगु खास। अनास्रवम्ह जुइमा धकाः धाःगु। गु चिजय् जि प्यपुनाच्वंगु खः, चाहे काय्‌यागु प्रति माया मोह दयेफु, चाहे गुलि सकस्यां दक्वसिके दइ मखु, गुलिस्यां काय्‌यागु प्रति दयेफु, गुलिस्यां म्ह्याय्‌यागु प्रति दयेफु, गुलिस्यां सम्पत्तियागु प्रति दयेफु, गुलिस्यां मिखायागु प्रति दयेफु, थःगु मिखा, गुलिस्यां थःगु न्हाय्‌पं, ओहो, जिगु मिखा गुलि जक बांलाः खः नि, जिगु न्हाय् गुलि जक बांलाः, न्हाय्‌यागु प्रति आसक्ति दयेफु, पासाभाइपिनिगु प्रति आसक्ति दयेफु, नयेगु प्रति आसक्ति दयेफु, चाःहिलेगु प्रति आसक्ति दयेफु, थज्याः थज्याःगु प्यपुनाच्वनीगुलिं जि अलग जुइ फयेमा, अलग जुइ फयेमा, तापाय् फयेमा। थ्व आमिष पुजा, थ्व प्रतिपत्ति पुजा लाः। थ्व धर्म जुल। इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। थ्व पुण्य हेतु सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, गुलि बांलाःगु प्रार्थना स्वया बिज्याहुँ। थन छुं हे वरदान फ्वनागु मखु। भगवान बुद्धयाके भौतिक रूपं थःगु फाइदा स्वयाः, थःगु लोभयागु बसय् वनाः, थःत छुं न छुं अज्याःगु फाइदा कायेगु मनय् तयाः यदि वं फ्वन धाःसा व वरदान जुइ। वरदान फ्वंगु। अले वरदान बीपिं नं अज्याःपिं दु, ना छन्त का, स्वाहा यात कि सिधल। मखु, भगवान बुद्धं गबलें नं अथे याना बियाः मतः। अय्‌जुयाः झीगु बुद्ध पुजा नं आमिष पुजा, यद्यपि व आमिष पुजाय् थजुइ, तर आमिष पुजा यानाच्वनाः नं झी थज्याःगु प्रार्थना याये खनाच्वना कि समस्त देवी देवतापिं, भूत प्रेतपिं, सत्त्व प्राणीपिं, पासाभाइपिं, गुलि नं थ्व चक्रवालय् च्वंपिं सत्त्व प्राणीपिं दु। इपिं सकसिगु हे जय जुइमा धइगु मनय् तयाः थ्व प्रार्थना यानाच्वना धायेबलय् झीगु मन पृथ्वी स्वयाः नं विशाल खनी। संकुचित भावना झीके मरु, कय्‌कुंगु भावना झीके मरु। झीगु मन चिधंचा मजू, जि काय् जक सुखी जुइमा, जि म्ह्याय् जक सुखी जुइमा, जि परिवारपिं जक सुखी जुइमा, जिगु टोलय् च्वंपिं जक सुखी जुइमा, जिं म्हस्यूपिं जक सुखी जुइमा, जिमि शत्रु दक्वं नाश जुयावनेमा धकाः गबलें नं झीसं अज्याःगु प्रार्थना मयाना। खुँ दाखुँ लुच्चा छुच्चा हेकासिं दक्व नित्य सुखी जुइमा शरीर व मन। गय् याना ब्वनी हो? गय् याना ब्वनी हो? आः थन दुपिं झीपिं सकलें नित्य सुखी जुइमा शरीर व मन। लय्‌तयाः ओहो, जि जक ज्यूसा ला प्याखं वलाः सुखी जुइमा धाये मास्ति वः। लय् जक छाय् तये, लय् जक छाय्, प्याखं हे वलाः। मेपिन्त मैत्री तयेत प्याखं वलाः मैत्री तःसां ज्यू। प्याखं वलाः मैत्री तयाः नं छुं फरक परे जुइ मखु। तर व मैत्री जुइमाः, व राग जुइ मजिल। व राग जुइ मजिल। वैराग उत्पन्न यानाः अनासक्त भावं प्यये मपुंसे आः थन दुपिं झीपिं सकलें नित्य सुखी जुइमा शरीर व मन। क्वय् च्वं यक्व दनि थुके, उके द सारे यःगु कि छगू छु धाःबलय् खुँ दाखुँ लुच्चा छुच्चा हेकासिं दक्व नित्य सुखी जुइमा शरीर व मन। गुलि बांलाइसं हला। थः पासा भाइपिं जक मखु, मां बा, दाजु किजा, श्रमण ब्राह्मण, गामय् च्वंपिं, चतुर्दिशाय् च्वं दक्वसित मैत्री ततं वल। यःयःपिं बांबांलाःपिं जक जुल। आः बांमलाःपिन्त नं मैत्री तयेमाः। थः शत्रुपिन्त नं मैत्री, मैत्री धइगु सकसितं बराबर तये फःसा धात्थेंगु मैत्री धकाः धाइ। थः यःपिं ला अथें यः, थथें यः। थः काय् म्ह्याय्‌पिन्त मैत्री तये अथें यः, थथें यः। काय् मखुम्हय्‌सित छकः बांलाःगु वसः छ्व पुंकीसा। हँ? काय्‌यात द्वःछ्वंगु वसःया लाकां छ्व न्याना हयाः पुंकेत छुं थाकु मजू झीत। थाकु ला थें? छःपिनि काय्‌यात द्वःछ्वंगु लाकां न्ह्याके थाकु ला कि थाकु मजू? थाकु ला? थाकु? छ्यं संकाः थें च्वं थाकु मजू। काय्‌यात द्वःछ्वंगु छाय् न्यात वंगु लाकां नं पुंके काय्‌यात ला। तर थः काय् मखुम्ह मेपिनि मस्तय्त व न्याद्वःपति लाकां पुंके फु ला कि मफु? मफु नि। छाय् व भेद झीके दनि। मैत्री समान मजू धाःगु हे थ्व। मैत्री समान मजू धाःगु हे थ्व। अय्‌जुयाः ला झीसं धाइ नि थौं छन्हुया पाहुनायात साकपिंक नक्यू, निन्हुया पाहुना, निन्हु तक च्वंकि छु याउ, दुथे जक नक्यू, स्वन्हु दत कि अले छु याउ, 3 दिन स्वन्हु दत कि अले जाँसुकी जाउ वल सिर। यथाय् वल। स्वन्हु दये धुन कि यथाय् वल। पहिला छन्हु जक नकी बांलाक, कन्हय् खुन्हु जुल कि थःथाय् दुगु जक नकी, कंस जुल कि स्वन्हु दये धुन कि वल यथाय् वल, वास्ता हे मखुत। मैत्री समान मजू। अय्‌जुयाः थ्व मैत्री समान यायेगु हे धर्म। मैत्री समान यायेगु हे धर्म। समान मैत्री याये फय्‌केत थ्व झीसं प्रयास यानाच्वनागु। मैत्री सकसितं नं। खुँ दाखुँ लुच्चा छुच्चा हेकासिं, थःके हेका यंकीपिं नं सुखी जुइमा, दाखा नं सुखी जुइमा, लोभी नं सुखी जुइमा, सकलें जय जुइमा, नित्य सुखी जुइमा, शरीर व मन, मन नं उइगु सुखी जुइमा, शरीर नं उइगु सुखी जुइमा। थ्व भेद मयासें यदि मैत्री तये फत धाःसा धात्थेंगु मैत्री जुल। भगवान बुद्धयाके मैत्री बल्लाःगु कारण छाय् धाःबलय् वसपोलयाके भेदभाव मरु। अंगुलिमालयात गुलि माया, गुलि मैत्री वसपोलं तया बिज्याइगु खः। गुम्हेस्यां थःत स्याःवल। नालागिरी किसि गुम्हेस्यां थःत स्याःवल, व नालागिरी किसित गुलि मैत्री तया बिज्याइगु खः। चिंचा मानविकां ला भारी समाजय् थःगु बेइज्जत हे याःवल, व बेइज्जत याःवःम्ह चिंचा मानविकायात गुलि मैत्री तइ वसपोलं। थः याकः काय् राहुल कुमार दु, राहुल कुमारयात गु तरिकां मैत्री तइगु खः, व स्याःवःपिं नालागिरी किसि, अंगुलिमाल, चिंचा मानविक थीथीपिन्त नं भगवान बुद्धं समान रूपं माया याना बिज्याइगु। साधु, साधु। अय्‌जुयाः थ्व सन्ध्याकालीन समय, सन्ध्याकालीन समय झीपिं 5 बजे जुल कि जितः लिमलाः धकाः धायेबलय् भतिचा मयःताः छु। बुद्ध पुजा यायेत मलाः मलाः थें 5 बजे जुल कि मलाः मलाः वयो धाल कि मयः। 5 बजे धाल कि लाःगु जुल धाःसा अले साह्रै यः का जितः। मलाः मलाः 5 बजे जुल, मलाः मलाः फ्यतु वयो व मिले मजू। 5 बजे जुल मानि समय दत। 5 बजे जुल मानि बुद्ध पुजा यायेगु समय छुट्टै हे। गथे झी बहनी 8 बजे, 9 बजे, 10 बजे जुल कि द्यनेगु समय, सुथय् 6 बजे, 5 बजे जुल कि दनेगु समय, अन दनसाथं छु यायेगु समय, च्यातनेगु समय, अनं लिपा हानं जानेगु समय, अनं हानं गन मुने, व दक्व समय छुट्टै याना तइ थें तुं थ्व 5 बजे निसें 6 बजे नं ला अथे समय वयेमाःगु खः नि। अले तिनि धात्थेंगु पुजा जुल, धात्थेंगु प्रार्थना जुल। झीपिं थन म्हाइपु छायेत समय बिते यायेत जक वयाच्वनागु पक्का हे मखु। थ्व 1 घण्टा बिते जुइ, जुइमा थजु। 1 घण्टा बिते जूगुयागु पुरका पुरा थःम्हं फाइदा कयागु। पुरका पुरा थःत यदि फाइदा वल धाःसा कि अले तिनि थ्व 1 घण्टा बिते जूगुयागु सार्थक जुल। अले भन्ते गुरुमांपिन्सं गु थ्व व्यवस्था यानाच्वंगु खः, व भन्ते गुरुमांपिन्सं व्यवस्था यानाच्वंगु नं सार्थक जुल। बिना स्वार्थ, छुं हे मनय् स्वार्थ मदय्क मैत्री व करुणा उत्पन्न यानाः भन्ते गुरुमांपिन्सं छलपोलपिनिगु प्रति हे मैत्री तयाः थुगु कार्यक्रम सुरु जुयाच्वंगु खः। अनन्त तक चले जुयावनेमा, अनन्त तक चले जुइमा। छाय् धाःबलय् झी बुद्ध पुजा महिना प्यकः सायद थ्व कोरोना काल सिधये धुंकाः थ्व बिहारय् महिना प्यकः बुद्ध पुजा यथावत रूपं चले जुइ। गय् खः अथे चले जुइ, न्हापा थें चले जुइ। ब्याहारय् वये मखंपिं ब्याहारय् नं वये खनी, भोजन याकः वये मखंपिं भोजन नं याकः वये खनी। तर सन्ध्याकालीन बुद्ध पुजा ला सुरुंनिसें आः तक हे जुयाच्वंगु खः। खास थ्व गलत धारणा झीसं तये मज्यू ला कि ल्हासा कोरोना जूगुलिं जक भन्ते गुरुमांपिनि थ्व बान्थी थें जूम्ह बुद्ध पुजा सुरु याःगु ला मखु। थ्व बान्थिया बुद्ध पुजा सन्ध्याकालीन भगवान बुद्धयात धायेनु या भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने च्वनाः न्हिं स्वकः भन्ते गुरुमांपिनिगु नित्य कर्म न्हिं स्वकः बुद्ध पुजा यायेमाः खास। छकः सुथय् जलपान दान यायेगु धकाः धाइगु, जलपान पुजा यायेबलय् छकः सुथय्। अनं वयाः भोजन समय या भोजन धुंकाः, गुलिस्यां भोजन धुंकाः नं याइपिं दु, गुलिं भोजन समय हे भोजन अर्पण यानाः जुइगु, भान्साय् भोजन तयार जुइगु खः। भन्ते गुरुमांपिनि भोजन याये न्ह्यः न्हापालाक व भोजन दक्व तयाः, गुलि भान्साय् तयार जूगु खः, व दक्वं तयाः भगवान बुद्धयात न्हापालाक पुजा यानाः तिनि, अले भन्ते गुरुमांपिनि व भोजन याना बिज्याइ, व छकः। निकः जुल, निकः जुल। अनं वयाः स्वकः धइगु थथे बान्थी सन्ध्याकालीन समय नं छकः हानं बुद्ध पुजा यायेमाः, व सर्बत दान खः। सर्बत दान धइगु खालि झी थ्व भेषज धकाः छु, गिलानपच धकाः धाइ भाषां थन। गिलानपच धइगु वासः। अन च्या जूसां वासःया रूपय् त्वना बिज्याइ, सर्बत जूसां वासःया रूपय् त्वना बिज्याइ। गुलि नं चिज बार्जय् लिपा अन्न बाहेक मेगु दक्व हे साः मसाःया सवाल मखु, तर वासःया रूपय् वसपोलपिन्सं ग्रहण याना बिज्याइ। उकियात गिलानपच धकाः धाइ। छु धाइ? गिलानपच। गिलानपच धइगु बिरामीया लागि माःगु, छु धाइ वइत? आवश्यक चिज। बिरामीया लागि आवश्यक चिज धायेबलय् व वासः। उबलय् छकः नं हानं पुजा यायेमाः, धाये स्वकः। अय्‌जुयाः थ्व बुद्ध पुजा ला थन न्हापांनिसें चले जुयाच्वंगु खः। आः तक चले जुयाच्वंगु दु, लिपा थ्यंकं थ्व बिहार दतले चले जुइ। अय्‌जुयाः जुम मार्फत जुयाच्वंगु थ्व बुद्ध पुजा नं छन्हु निन्हु प्यन्हु या थ्व कोरोना समय धुंकाः बन्द जुइ जुइ, व जुइ मखु, कदापि जुइ मखु। थ्व जुम सायद थन सुं नं मवल धाःसा जुम ला बन्द जुइ जुइ, सुं मवय्‌क छाय् चाय्‌का तइ, तर बुद्ध पुजा निरन्तर रूपं बान्थी चले जुइ। अय् धायेबलय् जिं थ्व छाय् धयाच्वना धाःबलय् छलपोलपिं नं बान्थी बुद्ध पुजा छेँय् छेँय् च्वनाः हे यायेगु इच्छा जुयाच्वन धाःसा कोरोना खः मखुयागु सवाल मखु। कोरोना यानाः ला झीत न्हूगु छगू बानी बसय् जुल। कोरोनाया कारणं यानाः बसय् जूगु खः, तर बुद्ध पुजा कोरोनाया कारणं जूगु मखु। बुद्ध पुजा कोरोनाया कारणं यानाः जूगु मखु। थ्व बुद्ध पुजा न्हापांनिसें जुयाच्वं, लिपा थ्यंकं जुइतिनि। अय्‌जुयाः छलपोलपिनि बान्थियागु पुजा छेँय् हे च्वनाः थथे बुद्ध पुजा, सन्ध्याकालीन बुद्ध पुजा, न्ह्याबलें न्ह्याबलें थ्व मतले, जि फतले थ्व बुद्ध पुजा याये धइगु यदि मनय् दु खःसा, थ्व लिपा थ्यंकं चले जुइ। साधु, साधु। लिपा थ्यंकं चले जुइ। तर छगू थपय् जू छगू छु धाःबलय् बान्थी बुद्ध पुजा जुइबलय् बाखं छता कनी मखु। थन बिहारय् बुद्ध पुजा जुइबलय् बाखं छता कनी मखु। बुद्ध पुजा जुइ, बुद्ध पुजा सिधये धुंकाः इदं नो ञातीनं होतु धकाः सिधय्‌का छ्वइ। आः थ्व जुम मार्फत, कोरोनाकालीन थ्व जुम मार्फत बुद्ध पुजा जुयाच्वंबलय् छगू थपय् जू छु धाःबलय् थुलिमछि उपासक उपासिकापिं थन न्हिं न्हिं बुद्ध पुजाय् भाग काः वइ। थन बिज्याहुँ धकाः धाःसा छलपोलपिं ला थ्व 40 जना लाःसा न्याम्ह हे थ्यनी मखु जुइ, थ्यनी ला? बिहारय् बिज्याहुँ ले धाःसा थ्यनी मखु। आः बिहारय् वःसा तिनि ला जि बाखं कने खनी। छलपोलपिन्थाय् छेँय् वःसा लाःसा ताःतुक यात लाःसा जि मलाः धकाः धाइ। जिगु समय जुल। जि छेँय् वयाः बाखं कने नं फइ मखु। थन वा धाःसा वइ मखु। बाखं कनेगु गबलय् धाःबलय् आः थ्व बाखं कनेगु समय। अय्‌जुयाः जि कसय् कसय् जुयाः बाखं कनाच्वनागु का थन। अय्‌जुयाः कनाच्वनागु। छाय् थ्व जालय् लाः वःपिन्त कनाच्वनागु। छाय् थ्व जालय् छलपोलपिं जालय् लाः वःपिन्त थ्व मुंके माःसा मुंके फइ मखु, थन वा धाःसां वइ मखु, छेँय् वःसां जि कने फइ मखु। आः थन सकलें वयाच्वंपिन्त कने ला जिल नि। थ्व समय, थ्व मौका जि चुके याये मखु खास। थ्व मौका कदापि चुके याये मखु। थुलि 40 परिवारपिं मुंक्यु, थुकी 8-9 दु 50 परिवार मुंकाः न्हिं न्हिं 50 जना, 50 परिवारपिन्त, 50 धायेबलय् करिबन थन निम्ह निम्हयागु हिसाबं जक याःसां 100 जना जुल, या लमसम 60-70 जना ला थन दये दु। 60-70 जना मनूत मुं वइबलय् जक सुख भन्ते या भन्ते सुं नं प्रव्रजित जीवन हनाच्वंपिं सुं हे नं सुंक च्वने फइ मखु। ओ, आः जालय् लाः वःपिन्त ला बाखं छगू कना छ्वयेमाली, हानं गबलय् गबलय्, हानं गबलय् गबलय्। अय्‌जुयाः नं थ्व उपदेश यइ मयु थःगु थासय् दु। न्ह्याबलें उलि हे सुरं न्यनाच्वने फइ मफइ व थःगु थासय्, गृहस्थी खः। छलपोलपिं गृहस्थीपिं परिश्रम यायेमाःपिं, न्हिच्छि सुथय् निसें बहनी तक परिश्रम यायेमाः। भन्तेपिं थें सुंक सुंक च्वनाः नये मदु खः ला। भन्ते गुरुमांपिं जक सुंक च्वनाः नये दु, जिमि सुंक च्वनाः नये दइ ला धाइ छु जिमित। अथे भगवान बुद्धं नं अथे धाःगु का, भारद्वाज छु, कशी भारद्वाज धकाः धाःम्ह ब्राह्मणं भगवान बुद्ध छन्हु भिक्षा बिज्याःबलय् गज्याःम्ह गौतम छ, सारया छ ला थःगु हे छ। खालि सुंक च्वनाः चाचाः जक हिलाः नयाच्वंगु छ। खँ जक सय्‌काः नयाच्वंगु छ। ज्या यानाः नये म्वाः ला जिं थें? जिमि सः सुथय् निसें लिमलाः। बुँइ वा पीगु समय जुल, वा वल कि वा पीमाः, वा पीत पुसा आः निसें ठीक याना तयेमाः अझ। व पुसा छकलिक तया तयेमाः, जिमि दच्छि दच्छि तक तया तयेमाः। व नं अझ छुं नइ ला, क्वखं छुं, बौखुन्हु छुं नइ ला धकाः होश यानाः, बांलाक सम्हाले यानाः, की नं नइ ला धकाः सम्हाले यानाः दच्छि तक तया तिनि, अले वा पीत तयार जुइ। छ्व दच्छि तक तया तिनि, हानं अथे पुसा तयार याना तया तयेमाः। गुलि जिमि थाकु। वा वल कि सुंक च्वने मरु, मेपिनि वा वल कि छेँय् छेँय् दुहां वनी, जिपिं वा वल कि थौं बुँइ ब्याहां माः। का बुँइ लः जकं जाल ला, प्वःतयेमाः, प्वःतये धइगु स्यू ला सुनानं? प्वःतये धइगु स्यू ला? ताः ला सकसियां जिं धयाच्वनागु ताः ला थें? ताः सकसियां ताः, ल्हाः ल्हुनाः सय् सकसियां ताः। जितः सुनां सुनां मताः थें च्वं। ए ताः गम न्ह्यः वयाच्वंपिं छु ला मताःपिं। सुंक सुंक च्वनाच्वंपिं न्ह्यः वय्‌काच्वंपिं थें च्वं स्वयेबलय्। जितः चिचिपाच जूगुलिं छलपोलपिं मिखा जिं मखं। कन्हय् थाय् जिं चस्मा तया वये जुइ अले खनी ला। मिखा तिसिनाच्वं ला चाय्‌काच्वं ला मस्यू का छु। अय्‌सां नं म्वाःल। अले मेपिं वा वल कि थःथः गुँडय् दुहां वनी, चखुं बखुं जूसां नं, मनू जूसां थःथः पाखा क्वय्‌कं नं, जिमि झं वा वल कि झं बुँइ ब्वाँय् वनेमाः। प्वःतयेगु धइगु व लः मुंकेगु, लः कुनेगु खास। अन छ्व पीगु टाइमय् छ्व पीमाः, छ्व पीगु टाइमय् मपिल कि हानं छ्व हे सइ मखु। वा पीगु टाइमय्, समयके वा मपिल कि व वा हे सःसां नं लाःसा छ्यासः जक जुइ धाइ, छ्यासः जुइ धइगु ला स्यू। कलिं धकाः नं धाइ, छ्यासः नं धाइ। या व वाइके दुने जाकि दइ मखु। अय् धाइ। टाइमय् वा मपिल कि। जिमि कम त थाकु ला? छ जकं खँ जक सय्‌काः नये दुगु छं। भगवान बुद्धं धयाच्वंगु थ्व मेपिन्त मखु। भगवान बुद्धयात छ कि छ धकाः धाः। सुंक च्वनाः नये दु, खँ जक सय्‌काः नये दु छ। बी मखु जिं छन्त भिक्षा, उइ दुने च्वनाः नये सनाच्वंगु का। भोजन समयके भगवान बुद्ध न्ह्यःने बिज्याःगु खः। नये जि थ्व दुःख सियाः जि खाना तयार यानातयागु दि, जि नये सनाच्वंबलय् छ थ्यंकः वल का। थः सुंक च्वनाः नइम्ह छ ज्या मयासें नयाच्वंगु, छन्त ला जिं बी मखु। धाल। धाल। भगवान बुद्धं छु कम धया? भगवान बुद्ध कम मखु। भगवान बुद्धयात ब्वःबिलं छुं असर जुइ हे मखु। छाय् भगवान बुद्ध सुख दुःख अलग जुइ धुंकूम्ह। लाभ अलाभ, यश अयश, निन्दा प्रशंसा, सुख दुःख, थ्व च्यागू अष्टलोक धर्म अलग जुया बिज्याये धुंकूम्ह। वसपोलयात छुं असर ला जुइ मखु। ब्वःब्यूसां असर जुइ मखु, प्रशंसा याःसां असर जुइ मखु। भगवान बुद्धयात ब्वःबिल धकाः छुं असर जुइ मखु। सो असर सुइत जुइ धाःबलय् ब्वःबिउ ज्या छंगु कर्म, ब्वःबिउ न्यनेगु मखु, जिगु धर्म। भगवान बुद्धयागु सूत्र। लुमन ला? सकसियां लुमन? ब्वःबिउ छंगु कर्म, छं कर्म दय्‌की। बुद्ध थिनाम्हय्‌सित ब्वःबिउ कर्म दय्‌कल। तर व ब्वःबिउति जिं न्हाय्‌पनय् तक हे मकया, जिगु मनय् जिं छुं मकया। उदाहरण बिया बिज्यात, छं उलिमछि ब्वःबिल। जिं छन्त उदाहरण छगू कने हे ब्राह्मण। छंथाय् छिमि सुं म्ह्याय् बिया छ्वयातःगु दःसा ज्वाइँ धाइ, या सुं पासा भाइपिं थाहां वंपिं मन्त्री भारदारपिं सुं वइ धकाः धाल धाःसा छं खाना बांलाक साक भिंक दय्‌क्यू कि दय्‌क्यू मखु? दय्‌क्यू। उच्च उच्चतम खाना, स्वादिष्टगु खाना दय्‌कि जिं। 84 व्यञ्जनयागु खाना दय्‌कि जिं इमित नकेत। अले व दय्‌के सिधये धुंकाः आः वइ थें, आः वइ थें, आः वइ थें धकाः पियाच्वंच्वं मवल का। खाना ला दय्‌के धुन तर मवल। खाना दय्‌के धुन तर मवल। अले छु याये? का धया बिज्याहुँ, अले छु याये? थन दइ, छलपोलपिं नं ज्वाइँ दुपिं थन यक्व जुयाच्वं दु ला? जिलजं दुपिं दु ला सुं? हँ? छाय् ल्हाः ल्हुनाः जिलजं दुपिं छकः सकलें? ए रे, जिलजं दुपिं रे, म्ह्याय् बिया छ्वयातःपिं का। खः ला? जिलजं दुपिं, जिलजं, जिजा भाजु धाल कि ला? जिजा भाजु धकाः धाइ, जिजा भाजु, झी नेवाः भासं, ओहो, जिजा भाजु धाल कि ला? ससः मां नं आः गुलि मानय् याइ, छलपोलपिन्सं हे स्यू। नेवाः भाय्‌के म्ये नं दु नि। जिजा वल या ससः मां नं जितः त्वंका हल थें सुसु या दु नि, अय्‌लाः त्वंका न्ह्याःसां माल सुसु धकाः म्ये। खुब मानय्, खुब मानय् जिजा भाजुइत। का जिजा भाजु वइ धकाः दय्‌कातल का, हरेक प्रकारया खाद्य सामान दय्‌कातल। व जिचाभाजु मवल, आः छु याये? व खनाः छु याये? व खनाः छु याये? रामकृष्ण दाइ न्हिलाच्वं थें च्वंसे छकः माइक अन यानाः छकः धयादिसँ। अले छु याये व खनाः? थःम्हं नये वं, ओहो का। हो, आः छु याये का, सकस्यां ताः हला। मला सकस्यां ताः हला। खाना दय्‌कातल जिचाभाजु थ्यंकः मवः। अय्‌जूसा छु याये? थःम्हं हे पाचुक नया छ्वइ। थः हे साः साः धयाः नये माल मखु ला। भगवान बुद्धं व ब्राह्मणं धाल, ए, अरे, अरे, मवःसा ला जिं हे नये का, कन वां छ्वइ। उलि मछि साःगु खाना नं वां छ्वइ ला। वां छ्वइ मखु जिं, जिं ला जिं सुचुक नया छ्वइ। भगवान बुद्धं छु, हो, अथे हे। छं जितः 84 व्यञ्जन तयार यात छु। छ थः, छ ज्या याइ मखुम्ह, छ थय्‌म्ह, अय्‌म्ह, थथे, अथे 84 व्यञ्जनया खाना तयार यात छं पहिले। खः ला, ब्व ब्यु जुक्क व तयार, ब्व तयार यात। ब्व तयार यात धयागु स्यू होला। भ्वय्‌या लागि ब्व तयार याइ नि, हो, व ब्व दक्व तयार यात। तयार याये, आम तयार याःगु जिं छुं हे थी तक नं मखु। थी तक नं मखु, स्वये तक नं मखु जिं। जिं मकया। आः छु जुल ले? व ब्व ब्यु छु जुल अय्‌सा? ब्व ब्यूगु, आः वं धाये धुंकल, जिं हे नये धकाः, अय्‌जूसा छं ब्व ब्यु आम खाना दक्व तयार याःगु छन्त हे। छं हे न आम, जितः ला मयः बा, जिं खाये मखु। अले भतिचा झुके जुल खः। व झुके जुल, भतिचा मनय् च्वास्स दुहां वं थें च्वन। अले तिनि भगवान बुद्धं उपदेश कना बिज्याः। छु उपदेश ले धाःबलय्, स्व हे ब्राह्मण, जिं नं ज्या याना नइम्ह खः। जि जक अथें च्वनाच्वनागु मखु नि, थ्व खँ ल्हाये धयागु छु, व खँ ल्हाये थथे उपदेश कने धयागु, व अथें सितिकं व उपदेश ला अथें वइ ला, कम त परिश्रम माल, कम त परिश्रम माल, कम त ज्ञान, जि थुलि खँ सय्‌केत, भगवान बुद्धं धया बिज्याः, जि थुलि उपदेश कने सय्‌केत 6 वर्ष ला जिं तपस्या याना। गुलि वर्ष? 6 वर्ष तपस्या याना। थुलि उपदेश जि कने फय्‌केत चार असंख्य 1 लाख कल्प जि दुःख सिया वल। पारमिता पुरे याना वइम्ह। 10 पारमिता, 10 उपपारमिता, 10 परमत्थ पारमिता पुरे याना वइम्ह। अथें अथें जि सुं छम्हस्यां जितः ना छन्त थ्व उपदेश का, छंगु भाग्य हुँ व छु, देवदूत याना छ्वया हःम्ह ला जि मखु। द्यः नं अजाःगु शक्ति बिया छ्वया हःम्ह नं मखु। द्यः नं झी राम, व राम कृष्ण सुं गुलि नं दु, दुने अजापिं द्यःपिं। सुं गुरुम्हय्‌सिथाय् वन, भतिचा खुसि यात, गुरुम्हय्‌स्यां छु ब्रह्मास्त्र बिल। ब्रह्मास्त्र धाइ मखु ला? ब्रह्मास्त्र धाइ खः ला? ब्रह्मास्त्र गुरुम्हय्‌स्यां थय्‌क ल्हातिइ तये का ना छन्त धया अय् याना ल्हातिइ तया बिल का जिल्ला। दक्व हे द्यः नं बिल, दक्व हे द्यः नं बिल। तर जितः अथे द्यः नं ब्यूगु ज्ञान छुं नं मखु। जि ला आफै आफै दुःख सिया, मेहनत याना, अभ्यास याना, उलिमछि पारमिता पुरे याना, अझ खुर खुर तक दुष्कर चर्या याना जितः प्राप्त जूगु ज्ञान अथे मखु। हानं जि नं बुँज्या याना नइम्ह हे खः हे ब्राह्मण धकाः धया बिज्याःगु भगवान बुद्धं, जि नं ब्राह्मण, जि नं बुँज्या याना नइम्ह हे खः। छं गथे बुँ दु, जि नं बुँ दु। छं गथे हलो दु, जि नं हलो दु। व हलोइके नंगल धकाः धाइ, जि फालि धकाः धाइ, जिके नं फालि दु। जि नं पुसा मुंका तयेमाः, जिके नं पुसा दु। तर छं दय्‌कातःगु गुलि नं सामानत खः, व दक्व हे खनेदय्‌क तयातल, खनेदय्‌क ज्वना जुल। जिं खनेदय्‌क ज्वना मजुया, जिगु मनं हे दक्व ज्वना जुया। साधु, साधु। श्रद्धा रूपी पुसा का छौ छौ धया बिज्यात कनि। जि श्रद्धा रूपी पुसा, धर्म रूपी बुँ जि दु, जिके नं बुँ दु, व धर्म रूपी बुँ। पुसा दु, श्रद्धा रूपी पुसा। फालि दु, फालि धयागु व स्यू होला, फालि धयागु स्यू होला। फालि धयागु बुँ चिरे याना यंकीपिं दु नि। सां साला यंकीबलय्, द्वहं साला यंकीबलय् व चिरे याना यंकी नि। फालि, व फालि दु जिके। छुके फालि धाःसा ज्ञान रूपी फालि दु जिके। प्रज्ञा रूपी फालि। उकिं धर्मयात छिचुने याना जि बुद्ध जुइम्ह, जि नं अथें मखु। जिके नं दक्व दु धकाः वसपोल बुद्धं कशी भारद्वाजयात छुटे छुटे याना कना बिज्याःगु थ्व यक्व ताःहाकःगु छगू सूत्र दु। जिं थन धायेत्यनागु छु ले धाःबलय् भन्ते गुरुमांपिन्सं उपदेश कना बिज्याइ, छुं स्वार्थ मरु, निस्वार्थ भावना कना बिज्याइ, छलपोलपिन्त हे, छलपोलपिनिगु लागि हे धकाः सम्झे जुयाः न्यना बिज्याहुँ। जिगु लागि, जिगु लागि कनाच्वंगु खः, भन्तेया लागि मखु। भन्ते छगू माध्यम जक। अय्‌जुयाः झी सकलें न्यनेत तयार जुयाः न्यनेमाः छु। संगत बांलाकेमाः, म्हिगः झीसं न्यनागु खः। संगत बांमलाःबलय् अहिंसक नं अंगुलिमाल जुल, व बाखं झीसं न्यना, पूरा मजूनि। संगत बांमलाःगु कारणं थ्व जिं बाखं भन्ते नं न्ह्याबलें बाखं कनीथें कनीथें च्वं मखं, छगू बाखं सिधय्‌का बिज्याःसा ज्यू छुं नं मखं, खालि खँ जक, खँ कनागु मखु, धर्मया खँ कनागु का खास। बाखं छःपिन्सं यदि स्वयेगु खःसा मिलन दाइत छगू उखुन्हु जिं न्हापा छगू एड्रेस ब्यूगु दु, धर्म डिजिटल धकाः। धम्म डिजिटल धकाः दुहां वनाः स्वल धाःसा अन दक्व हे किताब दु का खास। अंगुलिमालया किताब नं उकी हे दु। तर थःम्हेस्यां ब्वनीबलय् व बाखं छगू ला आखः सःपिन्सं न्ह्याबलेंस्यां ब्वने फु। उकी स्वाद, व धर्मयागु स्वाद वय्‌केत थाकु का नि। छाय् धाःबलय् थःम्हेस्यां व बाखं ब्वनीबलय् थःगु मनं जक ब्वनी, थःके गुलि जि गृहस्थीम्ह ब्वनीगु खःसा जि गृहस्थीया तरिकां जिं ब्वनी छु। तर व हे बाखं भन्तेपिन्सं कना बिज्याइबलय् व त्यागीया रूपय् कना बिज्याइ। अय्‌जुयाः बाखंयागु स्वाद फरक जुइ। अंगुलिमालयागु बाखं जिं कनेगु खःसा ला 5-10 मिनेटयागु भित्रय् सिधइ। तर थ्व बाखंयागु सहारा कयाः, बाखंयागु त्वः कयाः जि धर्मया खँ कने मास्ति वः छु जितः। नैतिकताया खँ कने मास्ति वः छु, मानवताया खँ कने मास्ति वः छु। जीवन सुधार यायेगु, जीवन परिवर्तन जुइगु खँ कने मास्ति वः। बाखं छपु हे जक। बाखं छपु कनेगु जक जिगु लक्ष्य खास मखु। यक्वस्यां जितः धाइ छु, भन्ते नं बाखं छपु हे गुलि बिकी, व बाखं छपु खर्र कनाः सिधय्‌का बिज्याःसा ज्यू, सिधय्‌केगु खःसा ला जिं 5 मिनेट भित्रय् सिधय्‌के। बाखं ला अझ जस्त छम्हेस्यां कंगु दु बाखं। 1 मिनेट हे बी मखु बाखं छपु न्यने यल धाल का। 1 मिनेट हे बी मखु। लासा 5 सेकेन्ड, 10 सेकेन्ड जक हे बी। अझ बाखं छपु न्यने यल धाःगु छु जितः। स्यू ला, छलपोलपिन्सं स्यू ला अझ बाखं छपु? हँ? स्यू ला? मस्यू? गुलि चियाखः बाखं, 1 मिनेट हे बी मखु बाखं दु। बाखं जक कनेगु खःसा। छगू गामय् राम धइम्ह जन्म जुल, व सिधं बाखं सिधल। जिल्ला आज खँ। सिधल ला? बाखं सिधल ला? छगू गामय् राम धइम्ह जन्म जुल, व सित। या 70 वर्षया वर्षय् सित का मालक। 10 सेकेन्ड हे मब्यू बाखं छपु सिधल। रामया बाखं सिधल। छाय् रामया कहानी सिधल नि। व राम धइम्ह मनू जन्म जुल, सिनावन धइगु उयो बाखं सिधल। या राम धइम्ह जन्म जुल, 70 वर्ष म्वात सित। गुलि चियाखः बाखं कंगु जितः। अयो बाखं न्यने यल ला? 5 मिनेट, अंगुलिमाल नं 5 मिनेट नं सिधय्‌केगु बाखं खास। तर अंगुलिमालयागु त्वः तयाः भतिचा उके स्वाद भरे याना। म्हिगः अंगुलिमालयात, अंगुलिमाल अहिंसक, अहिंसक थः संगतिया कारणं यानाः अंगुलिमाल जुल। व अंगुलिमाल छाय् जुल धाःसा, अंगुलिमाल छाय् जुइमाल धाःबलय् थःगु यसें जूगु मखु, थः यसें जूगु मखु, पासा भाइपिनिगु संगतिया कारणं यानाः, इमिसं चुगली याःगु कारणं यानाः अंगुलिमाल जुल, जू मखु। अंगुलिमाल जुल का खास। थःम्हेस्यां थःगु खुसिं अंगुलिमाल जूम्ह मखु। आः इमिसं चुगली याःगु तक म्हिगः न्यनागु। छु चुगली यात धयाः न्यने मखंनि। खः ला? मखंनि ला? न्यने मखंनि। व प्यम्ह पासापिं। प्यम्ह पासापिंके, आः बाखं सुरु याये। आः बाखं सुरु याये। व 5 मिनेट जक कनेगु खः, 5 मिनेट जक कनेगु। कने नं कने मानि। अंगुलिमालया बाखं न्यनेत छलपोलपिन्त सालेगु पति खिपः छपु छ्वया हयातयागु का थ्व। अंगुलिमाल धयागु खिपः छ्वया हयातयागु, सकसिनं चिनातयागु। अले कन्हय् 5 बजे जुल कि हानं सकलें वइ नि। सकलें वइ का। अंगुलिमालया बाखं न्यने मानि सिमरः नि धया। अंगुलिमालया त्वः तयाः मेव मेव अले छलपोलपिन्त। कम से कम झीगु मनय् श्रद्धा उत्पन्न जुइमा। बाखं न्यनाः भक्तिभाव लगे जुइ मखु छु। बाखं न्यनाः भक्तिभाव लगे जुइ मखु। उपदेश न्यनाः ज्ञानी जुइ। बाखं न्यनाः बुद्धिमानी जुइ मखु। ए, जिं अंगुलिमालया बाखं स्यू ला? जिं स्यू बाखं, अंगुलिमालया जिं बाखं कने माःसा जिं फु धकाः बुद्धिमानी जुइत मखु। अंगुलिमालयागु बाखनय् दुगु रस व स्वाद कायेगु झीसं प्रयास यानाच्वनागु खास। रस यदि काये फत धाःसा, स्वाद काये फत धाःसा व ज्ञानी जू। अंगुलिमालया बाखं जक यदि सीकल धाःसा व छम्ह विद्वान जक। अंगुलिमालया बाखं स्यूम्ह जक। तर अंगुलिमालया बाखनय् दुगु गु स्वाद खः, गु रस खः, व पान यायेगु प्रयास झीसं यायेगु। पिं हरेक थासय् थासय् ज्ञानयागु खँ, हरेक पंक्ति पंक्तिके ज्ञानयागु खँ। अंगुलिमाल अहिंसक जुयाः जन्म जुल। अंगुलिमाल ज्ञानी ध्यानीम्ह पुण्यवानम्ह खः, विद्या नं दक्वं बांलाक सय्‌कल। सकस्यां यःम्ह जुल। थः नाइ नास्ति याइ मखु जुइसातं सकस्यां याइ व शिक्षा झीसं कया। हस् धकाः धायेगु बानी जुल कि सकस्यां यः खनी, व शिक्षा झीत वल। कर्तव्यनिष्ठम्ह जुल धाःसा, थःम्हं यायेमाःगु ज्या याये सःम्ह जुल धाःसा, जस्तो मचायागु ज्या छुट्टै दइ, तःधिपिनिगु ज्या छुट्टै दइ, मिस्तय्‌गु ज्या छुट्टै दइ, मिजंपिनिगु ज्या छुट्टै दइ, भौ जूम्हय्‌सिगु छुट्टै जुइ, माजु जूम्हय्‌सिगु छुट्टै जुइ, काय्‌यागु ज्या छुट्टै जुइ, म्ह्याय्‌यागु ज्या छुट्टै जुइ, व बौ मांयागु ज्या छुट्टै जुइ। अलग अलग मनूतय्‌गु अलग अलग वर्ष अनुसारं फरक फरक ज्यात दु। व ज्या थःम्हय्‌सियां थःगु भागय् लाःगु ज्या, भौ जूम्हय्‌सिगु भागय् लाःगु ज्या छु, व माजु जूम्हय्‌सिगु भागय् दुगु ज्या छु, व कर्तव्य धकाः धाइ। काय्‌यागु कर्तव्य छु, व म्ह्याय्‌यागु कर्तव्य छु, पासायागु कर्तव्य छु, व दक्व अलग अलग कर्तव्य थःथःगु थासय् च्वनाः यदि व कर्तव्य पालन जुल धाःसा सकस्यां याइ खनी, व शिक्षा झीसं कया। अंगुलिमालया बाखनय् दु खः। हस् धकाः धाल, थःम्हं यायेमाःगु ज्या न्हापालाक सिधय्‌कल, थः गुलि नं ज्या दु खः, व कर्तव्य पालन यात, आज्ञाकारीम्ह जुल ला, जूगु कारणं यानाः गुरुइ नं यः, गुरुमाताइ नं यः। थ्व शिक्षा अन दु। तर समाजय् गु सिमाय् यक्व फल सइ, बांलाक याये याना बिज्याहुँ, थ्व खँ छगू लुमंका तल धाःसा यक्व हे छलपोलपिन्त फाइदा जुइ, झीत फाइदा जुइ। गु सिमाय् यक्व फल सइ, व हे सिमायात सकस्यां नं ल्वहंतं कय्‌की। ताल धयो। ताल सकस्यां नं। गु सिमाय् यक्व फल सइ, गु सिमाय् चाकुसे च्वंगु फल दइ, व हे सिमाय् लँय् वक्वस्यां हे ल्वहंतं कय्‌की। फल मदुगु सिमायात वास्ता नं याइ मखु। का लुमंका तया बिज्याहुँ थ्व उखान धाःसां नं, उदाहरण धाःसां नं। अय् धइगु छु धाःसा, गुम्हय्‌सियां यक्व ज्या याना जुइ या समाजसेवा याइ या थःके छुं गुण दत धाःसा उइत हे अपमान याइपिं अप्वः दयाच्वनी, उइत हे कुंखिनीपिं यक्व दइ। छुं नं मयाःपिं सुंक च्वनाच्वंपिन्त सुनानं वास्ता नं याइ मखु। झीसं छु धाइ धाःबलय् जि हे ज्ञानीम्ह, जि हे ध्यानीम्ह, जि हे दान याइम्ह, तर जितः हे यक्व आरोप खः। उइत हे अप्वः आरोप लगे। छाय् व फल दुगु सिमा थें यानाच्वं। फल दुगु सिमायात न्ह्याम्हय्‌सियां नं कय्‌की ताकय् याना। फल मदुम्ह छुं याइ मखुम्हय्‌सित सुनानं वास्ता नं याइ मखु। हानं मेगु, भिंगु ज्या याइम्हय्‌सिया व पारमिता पुरा यायेत नं सकस्यां नं अजाःगु आरोप प्रत्यारोप याइ, ताकि थःम्हं यानातःगु व धर्म अन छ्यले खनी। मस्यूम्हय्‌सित ब्वःबियां छु याये का? मचायात ब्वःबियां छु याये? व मचा छुं मस्यूम्ह मचा खः ला? खः ला? हँ? छुं मस्यूम्ह मचायात ब्वःबियां छु याये? ब्वःबी मते वइत। व छुं हे मस्यू वं। छुं मस्यूम्हय्‌सित छाय् ब्वःबी? ब्वःबी सुइत? ब्वःबी सुइत? स्यूम्हय्‌सित ब्वःबी। ज्ञानीम्हय्‌सित ब्वःबी। ध्यानीम्हय्‌सित ब्वःबी। यदि वं छुं गल्ती यात धाःसा, इत ब्वःबी। अय्‌जुया जितः यदि सुं छम्हय्‌सियां आरोप लगे याःगु खःसा, थःथम्हंसिनं सन्तुष्ट जुया बिज्याहुँ, जि ला फल सःगु सिमा थें तुं, अय्‌जुया जितः अप्वः कय्‌कल। जिगु पारमिता पुरा यायेत छं जितः ग्वाहालि यात। छन्त धन्यवाद। छन्त धन्यवाद। जितः सुं छम्हय्‌सियां ब्वःबीबलय् गुलि तक तं पिहां वइ धइगु जिं मसियाच्वं। ब्वःबीबलय् तं चाये मज्यू धयाः जक सियाच्वं। तर सह यायेमाः धकाः धाःगु जक सियाच्वं। तर जिं गुलि तक सह याये फु धइगु जिके अभ्यास मदु। छं ब्वःब्यूगु कारणं यानाः जि सह यायेगु अभ्यास जुल। छन्त धन्यवाद। साधु, साधु। थ्व साह्रै महत्त्वपूर्ण खँ खः। थ्व साह्रै युक्तिसंगतगु खँ खः। गुरुमांपिन्सं नं साधुकार बिया बिज्यात। छलपोलपिन्सं ला सायद ताया ताजि थ्व हे थ्व जुइ। अय्‌जुया जीवनय् सुं छम्हय्‌सियां थःत ब्वःबिल, थःत आरोप लगे यात, थःगु लुतय् यात, थःगु सुं छम्हय्‌सियां खुया यंकल, थःगु छुं छगू तन, अप्वः यानाः लुँ आदि तंकेबलय् झं हे साह्रै चित्त दुखे जुइ। माने जिं सुं छम्हय्‌सियागु लुतय् यानातःगु जुइ, व छगू चिज जिगुपाखें छुटे जुयावन, जिगु छगू कर्म टुटे जुल, सिल। कया यंकूम्हय्‌सित धन्यवाद। उलि धाये फत धाःसा तिनि, उलि धाये फत धाःसा तिनि, अले झी पक्कापिं जुल। परिपक्वपिं, धर्मय् परिपक्वपिं अजापिन्त धाइ। मखुसा, फल सःसां नं सुयातं बी मखु, सुनानं जितः कय्‌की धकाः ग्यानाच्वन धाःसा व धर्मय् परिपक्व मजूनि। थुलि मनय् तया बिज्याहुँ छु, लुम्बिनी ला? थःगु मनय् किया बिज्याहुँ। यक्व फल सःगु सिमाय् हे लँय् वक्वस्यां नं ल्वहंतं कय्‌की। फल मसःगु सिमायात सुनानं वास्ता याइ मखु। हानं फल सःगु सिमा हे पृथ्वीपाखे क्वछुइ। फल सःगु सिमा क्वछुइ न्ह्याबलें। फल मसःगु सिमा थिङरिङ आकाशपाखे दनाच्वनी। व थाहां वं वं छन्हु थः हे त्वःतली। वं फय् फइ मखु। गुलि तक थाहां वनी, थाहां वं वं उलि हे बांमलाक त्वःतली। फल सःगु सिमा क्वछु छुं छुं बिस्तारं थःगु साइजय् च्वनाच्वनी। काचाक्क त्वःतली मखु, काचाक्क त्वःतली मखु। थुल ला सकसियां? थुल ला? थुल। जिं थुल धकाः छाय् न्यनाच्वनागु म्हिगः नं छकः धया। थुल धयाः न्यनाच्वनागु कारणं जिगु सः आखन तक ताःगु खः ला मखु ला धकाः जिं कनाच्वनागु छःपिनिगु न्हाय्‌पनय् मथिनी ला धकाः जि साह्रै हे चिन्ता, साह्रै हे चिन्ता। साह्रै हे चिन्ता, छम्हय्‌सिगु चिन्ता। थन जिं सकसितं स्वयाच्वनागु दु, सकसितं खनाच्वनागु दु। जिं सकसितं खं, छलपोलपिन्सं सायद सकसितं मखं जुइमाः। जिं थन जिगु ख्वाः जक खने दय्‌का तइ, तर जिं सकसितं खं। या छलपोलपिनिगु न्हाय्‌पनय् थ्व धर्मयागु खँ मथ्यनी धइगु जिगु साह्रै चिन्ता। छकूचा जिं 100 खँ कनाबलय् कम से कम छकू जूसां नं छःपिनिगु मनय् दुहां वन धाःसा जिं थौं कनागु खँ सार्थक जुल। अय्‌जुयाः नं ताःला, ताःला, ताःला धकाः घरि घरि समय समयके न्यनाच्वनागु खः, अन्यथा मनय् बिचाः याना बिज्याये मते। अंगुलिमालयागु बाखं कने धाधां धाधां हे छुटे जुइन। अंगुलिमालयात चुगली यायेत अथवा उइत मयय्‌केत थौं छकू जक कने। चुगली यायेया लागि आः गय् यानाः चुगली याये धकाः सल्लाह याःबलय्, गय् यानाः चुगली याये धकाः सल्लाह याःबलय् व ज्या याइ मखुम्ह अल्छी धकाः धायेगु खःसा साह्रै आज्ञाकारी, कर्तव्यनिष्ठम्ह, व अल्छीम्ह नं मखु, व नं धाये मज्यू। थ्व कुलंगारम्ह, कुलया अंगार धकाः धाइ, कुलंगार धइगु स्यू ला? कुलंगार धइगु कुल अंगार धाःगु, कुलयाम्ह न्ह्यंग्वाः धाःगु का। धइगु हाकुम्ह, साह्रै बांमलाः मज्यूम्ह धकाः धायेसां मज्यू, व ब्राह्मण कुलयाम्ह। अज्ञानीम्ह मूर्खम्ह धकाः धायेगु खःसा झीसं यक्व सः। उइत छुं हे धाये थाय् मदु छु। छुं हे कुंखिने थाय् मदु, आः छगू जक छगू कुंखिने थाय् दु छु। आः अथे मखु, जिं छगू धाये। सकस्यां नं मानय् याये फु मयाये। स्वम्हस्यां सुंक न्यनाच्वन। अंगुलिमाल, अहिंसक, अंगुलिमाल मखु, अहिंसक साह्रै व्यवहार बांमलाःम्ह व्यभिचारीम्ह गुरुमां नाप हे अनैतिक सम्बन्ध। अनैतिक सम्बन्ध धइगु ला स्यू? अनैतिक सम्बन्ध धकाः धाइ थें जिं सर थन अथे खः धयातःगु। अनैतिक सम्बन्ध। अनैतिक सम्बन्ध, अनैतिक सम्बन्ध धइगु स्यू होला। नैतिकता मदय्‌क सम्बन्ध तःमाः। गुरुमां धायेबलय् मां समानम्ह। तर व अजाःगु सम्बन्ध मतसे मेगु हे सम्बन्ध जिं, खास थ्व जि धर्मदेशना यानाच्वनागु जुयाः म्हुतु पुरा शब्द खोले यानाः धाये मछिं जितः। छलपोलपिन्त थुइकेगु तरिकां जक धयाच्वनागु। अनैतिक सम्बन्ध धइगु ला स्यू, व्यभिचार धइगु ला स्यू, व्यभिचारी धइगु नं स्यू। व्यवहार बांमलाःम्ह धकाः धाःगु व्यभिचारी धइगु। अथवा कामेसु मिच्छाचार धकाः गु काम आसक्ति मखु तरिकां छ्यःम्ह। अय् धकाः उइत आरोप लगे याये माली धकाः धाल खनी, मेपिं स्वम्ह सातय् वन। म्हुतुइ च्वंगु ई हे गना वन। गय् खँ ल्हाःगु जुइ छं जक। अजाःगु मां थें मानय् यानातःम्हय्‌सित अजाःगु आरोप लगे याये धइगु थ्व ला बांलाःगु पति मखु। गुरु ला हानं पत्याः याइ हे मखु। गुरुं ला पत्याः याइ हे मखु, गु हालतं नं पत्याः याइ मखु। वं छु धाल धाःबलय् खः, ठीक जू, ठीक जू। छम्हय्‌स्यां छकः, छम्हय्‌स्यां धाइबलय् पत्याः मजुइ। व हे खँ निम्हय्‌स्यां धाइबलय् पहिले धाःम्हय्‌स्यां धाःगु खँ पत्याः जुइ मखु। व हे खँ निम्हय्‌स्यां धाल कि मनय् शंका लगे जुइ। पत्याः मजूनि, तर अय्‌सां शंका वल। स्वम्हय्‌स्यां धाःगु खँ जुल कि अले वं न्ववाइ मखुत। प्यम्हय्‌स्यां धाल कि व हे खँ प्यम्हय्‌स्यां धाल कि पत्याः जुइ। छःपिन्सं सायद स्यू जुइ धाःसा बर्मू छम्हय्‌सिया च्वले फैचा छम्ह दान बिया हःगु, व ज्वना वःगु बाखं च्वं न्यनातयागु दु ला? न्यनातयागु दु? प्यम्हय्‌स्यां याना, प्यम्हय्‌स्यां, छम्हय्‌स्यां धाःबलय् पत्याः, हे बाज्या, छ छु याना सा, का, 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 बाज्या जुयाः नं खिचा साला हो, का, स्व धकाः धाल खनी। गन खिचा, माः खँ ल्हानाच्वनागु छिपिं। जिमि यजमानं जितः फैचा दान बियाः गन खिचा धायेमाल छिमित धकाः उइत ब्वःबिल। हानं भतिचा उखे वने धुंकाः मेम्ह छम्ह, ए बाज्या, छं छु याना सा, का, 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 बाज्या जुयाः नं खिचा साला हो ला बाज्या, का, खिचा। बेइज्जत हे जुल धाल। हँ? न्हाचः नं खिचा धाल, आः नं खिचा धाल। माःगु खँ ल्हाः ले, मनय् शंका वल। तर अय्‌सां नं ब्वःबिया छ्वल उइत। हानं भतिचा उखे वने धुंकाः बाज्या सा का खिचा साला याःच्वं का, गुपाय् बुरा जुयाः नं सुइम्ह खिचा साला याःच्वं दा, खिचा, खिचा, खिचा धकाः स्वम्हेस्यां नं खिचा धाःबलय् छम्हेस्यां धाःबलय् गल्ती जुइफु, निम्हेस्यां धाःबलय् गल्ती जुइफु, स्वम्हेस्यां धाःबलय् लासा गल्ती मखु जुइफु, भतिचा आ ब्वः मबिल का। पत्याः जू थें ब्वः मबिल, व स्वम्हेसित ब्वः मबिल। हानं उखे वने धुंकाः प्यम्हेस्यां धाःबलय् ला, ए, जि बुरा जूलिं लासा मिखा जकं जिगु तिर्मि धाःबलय् छु थें, मिखा जकं कमजोर जुल छु थें, थ्व यजमानं जितः हुलय् यानाः फैचा धयाः लासा खिचा हे दान यानाः जुइका बा। ए, मेला धयाः खिचा धयाः त्वःता वन। आखिरय् खिचा खः ला व? खिचा खः ला व? खिचा ला मखु, फैचा, तर प्यम्हेस्यां फैचा खिचा यानाः प्रमाण यानाबिल। इमिसं नं वयात का छु धाइ मसिल, 6:30 बजे जुल, कन्हय् इमिसं आः व फैचा नं खिचा याःगु घटना गुरुम्हेसित गु तरिकां विश्वास दिलय् याइगु खँ प्यम्हेस्यां यानाः व विश्वास दिलय् यानाः अहिंसक अंगुलिमाल जुइ तकयागु घटना झीसं न्यनेमानि। थौंयात थुलिं तुं याये, सकसियां साधुकार बियादिसँ। का, परित्राण पाठ याना आः थौं। हँ? सोझी। हँ? ए, सानुमाया। थौं भोजन वय्‌कः बाबुकाजी, थन खँ थें च्वं जिं कान्छी व मर्या थुंगु थन का। कान्छी उपासिका व बाबुकाजी उपासिकापिनि सश्रद्धां भन्ते गुरुमांपिन्त भोजन दान यायेत थन दान ब्यागु खः, ध्यबा दान यानागु ला? सुथय् ध्यबा दान यानागु खनी। अले भन्ते गुरुमांपिनि भोजन दान याना, भोजन तालका थौं भोजन याना बिज्यात। बाबुकाजी उपासक, कान्छी उपासिकापिनिगु सुस्वास्थ्य, निरोगी, दीर्घायु कामना यासें सकसियां छकः साधुकार बिया बिज्याहुँ। व थें तुं थौं सुधावती गुरुमांया थः मरुम्ह अजि सानुमाया उपासिकायागु पुण्य स्मृति लुमना वःगु जिं म्हगसय् म्हं जुइक लासा खः ला? अथे जक न्हिलागु खः नं। गुरुमांया नं म्हगसय् म्हनाच्वन खनीसा। थः लाति अजि म्हगसय् म्हनाच्वन खनी। गुरुमां, सुधावती गुरुमांया नं म्हगसय् म्हनाः धर्म पुजा दान याः। जिं ला बारम्बार धाये, व मर्यावंपिन्त धन्यवाद। व मर्यावंपिन्त धन्यवाद। इमिसं छम्ह छम्हय्‌सित म्हगसय् म्हंकः वय्‌का तुं भन्ते गुरुमांपिनि भोजन याये खनाच्वन। म्हगसय् म्हंकः मवतले सुनानं लुमंके मखनी। म्हगसय् म्हंकः वःतिनि मलाः मलाः वयाः थौं जिमि अजि म्हनाच्वन, जिमि बाः म्हनाच्वन, जिमि मां म्हनाच्वन, मां म्हनाच्वन का मलाः मलाः वयाः अफिस वनेमानि वं थौं छकः शिरदान याये धकाः छु धाइ व? शिरदान धाइ मखु ला? खः ला? शिरदान याये धकाः दान याः वयाच्वनी। झी मरुपिं न्यातिगणपिं लुमनीगु या झी गबलें गबलें लुमंके मफयाच्वनी, ल्वःमना वनाच्वनी। अले मर्यावंपिन्त पुण्य आवश्यक जुयाच्वनीबलय् अथे झीत म्हगसय् म्हंकाः जिल ला या छुं सः वय्‌काः जिल ला, अय्‌नं झीत पुण्य याकेत उत्साहित याः वयाच्वनीपिं मर्यावंपिं न्यातिगणपिं खः। सानुमाया उपासिकां नं सुधावती गुरुमांयात म्हगसय् म्हंकः वयाच्वन, गुरुमांया दान आदि यानाः थौंकन्हय् जाँच जुयाच्वंगु दु। जाँचय् बांलाक पास जुइमा, सफल याये फयेमा धइगु लासा मनय् तयाः अथे म्हगसय् म्हंकः वःगु जुइ। बांलाक जाँच बी फयेमा। छु, झी इंग्लिश भाषां धाःसा बेस्ट अफ लक धायेगु थें च्वं जिं सय्‌का। खः ला, इंग्लिश भाय् ला बांलाक मसः। बेस्ट अफ लक धायेगु खः ला मिलन दाइ? खः, बेस्ट अफ लक धायेगु खः। मेमेगु नं दु खास, अय्‌सां थ्व जाँचबलय् चाहिँ का बांलायेमा, छंगु जाँच बांलायेमा धकाः झी सकसियापाखें नं सुधावती गुरुमांयात यक्व यक्व छु शुभकामना धायेगु मखु ला, शुभकामना। सकसियां नं धयाच्वंगु दु का। आः परित्राण पाठ छकः न्यने, सकसियां ध्यानपूर्वक परित्राण पाठ याना। ए, गुरुमांपिन्सं हाजिर काये म्वाल धकाः धया। सबिता, उर्मिला, बालकुमारी, निर्भयमान, पावर देवी, मैया, रामकृष्ण व रामकुमारी, अजिन व नां चाहिँ आः जितः मवल, अले छकः तयादी आसे। अनिता, राधिका, जमुना, कान्छी, दीपतारा, अनु, अनं वया केशरमानपति, चन्द्रकेशरी, यमला, सरला, सुशीला, केशरी, सहिना, रसवन्ती, रसवन्ती भाउजु थौं, रुबिना नं दु थें च्वं खः ला? रुबिना नं दु का। अन मिलन दाइ, अन सेलिना, प्रफुल्ल तारा, प्रफुल्ल कमल, मोहिनी, अनु, थन अनु नां वये धुंकल खः ला? अनु वये धुंकल, अनु सरला, व नं वये धुंकल। आसे थन भरि न्ह्यःने, नरदेवी, कमला व नानीमाया, जस्मिन, कर्णदेवी, भक्तबहादुर व विष्णुमाया, त्रिलोचना, कमल, त्रिलोचना भाउजु दाइ ल्याहां मवःनि जुइ का ला? मिलन दिदी, अन प्रमिला, प्रमिला मखुत का। प्रमिला नं खः, प्रमिला दु। तेजमान व मोतीमाया, अन बुद्धदेवी, थन न्हुच्छेबहादुर, प्रेरणा, अन वया सुरेश, वय्कःपिं 39 जना, अन थन बसु, नानीमाया, जमुना, बिन्दु, लोकबहादुर अष्टमाया, अष्ट व राजामती, जमुना, व छम्ह सु जुइ से, न्हुच्छेमाया का। सकलें सकलें उपासक उपासिकापिन्त यक्व यक्व साधुवाद व सुखी निरोगी दीर्घायु जुइमा धइगु प्रार्थना व आशीर्वाद सहित, थन न्हाचः नां काये काचाक्क वइ मखु धयाः मणि उपासिका खः। अले मेपिनिगु नां चाहिँ जितः मवः। सकसित नं जय जुइमा, मंगल जुइमा, निरोगी जुइमा धइगु प्रार्थना ध्यानपूर्वक परित्राण प्रार्थना याये। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्स बुद्धो भगवा इति। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलं। करणीयमत्थकुसलेन यन्तं सन्तं पदं अभिसमेच्च सक्खो उजू च सुउजू च सोचो चस्स मुदु अनतिमानी सन्तुस्सको च सुभरो च appakicco च sallahukavutti सन्तीन्द्रियो च nipako ca appagabbho kulesu ananugiddho. Na ca khuddaṃ samācare kiñci yena viññū pare upavadeyyuṃ. Sukhino vā khemino hontu sabbe sattā bhavantu sukhitattā. Ye keci pāṇa tasā vā thāvarā vā anavasesā dīghā vā ye mahantā vā majjhimā rassakā aṇukathūlā diṭṭhā vā ye vā adiṭṭhā ye ca dūre vasanti avidūre bhūtā vā sambhavesī vā sabbe sattā bhavantu sukhitattā. Na paro paraṃ nikubbetha nātimaññetha katthaci naṃ kiñci byārosanā paṭighasaññā nāññamaññassa dukkhamiccheyya. Mātā yathā niyaṃ puttaṃ āyusā ekaputtamanorakkhe evampi sabbabhūtesu mānasambhāvaye aparimāṇaṃ. Mettañca sabbalokasmiṃ mānasambhāvaye aparimāṇaṃ. Uddhaṃ adho ca tiriyañca asambādhaṃ averaṃ asapattaṃ. Tiṭṭhaṃ caraṃ nisinno vā sayāno vā yāvatassa vigatamiddho etaṃ satiṃ adhiṭṭheyya. Brahmametaṃ vihāraṃ idamāhu diṭṭhiñca anupagamma sīlavā dassanena sampanno kāmesu vineyya gedhaṃ na hi jātu gabbhaseyyaṃ punaretīti. Etena saccavajjena sotthi te hotu sabbadā. Etena saccavajjena sabbarogo vinassatu. Etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Sabbītiyo vivajjantu sabbarogo vinassatu mā te bhavatvantarāyo. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbabuddhānubhāvena sabbadhammānubhāvena sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Nakkhattayakkhabhūtānaṃ pāpaggahanivāraṇā parittassānubhāvena hantu tesaṃ upaddave. Devo vassatu kālena sassasampattihetu ca phīto bhavatu loko ca राजा भवतु धाम्मिको। आकाशट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्धिका पुञ्ञं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु सासनं। आकाशट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्धिका पुञ्ञं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु देसनं। आकाशट्ठा च भुम्मट्ठा देवा नागा महिद्धिका पुञ्ञं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु त्वं सदा ति। साधु, साधु, साधु।